ली चल तैयार होके। मैं चाहे किते भी जाऊं, तू कौण है बोलण वाली? मुंह संभाल के बात कर। अच्छा, मैं कौण हूँ? इस घर में मेरा ए राज सै, तू तो चली जाओगी ब्याह के, मन्ने ढूंढ संभालना है यो। मन्ने मेरे घर के नहीं रोकते, तू कौण है रोकण वाली? और मेरे तै न्यू बता, तन्ने इतना मेकअप पोत राख्या मुंह पे, कित जाण की तैयारी सै? मैं कॉलेज में जाऊंगी, तू कदे स्कूल गई हो जद तो तन्ने बेरा हो। अच्छा, तू सिखावेगी मन्ने, मैं स्कूल गई हूँ के ना? और कॉलेजां में कौण छोरी इतना मेकअप करके जावे है, जितना तू पोत री है मुंह पे? तन्ने के बेरा फैशन का, तू गाम की गवार, तन्ने के बेरा रहण का, कुकर रह्या करे। मेरी बात सुण, मुंह संभाल के बात कर, ठीक है? ना तो तेरी माँ ने बताऊंगी और तेरे भाई ने बताऊंगी। चल, मैं बताऊंगी माँ ने। एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी। चल तू। माए, माए। हाँ। माँ। हाँ। वो भाभी ने समझा ले, तड़की तड़क मेरे ते भिड़न लाग रही है। के कह दी उसने? क्यों लाल पीली हो रही सुबेरे सुबेरे? मेरे ते नू कहे, तू इतना मेकअप पूत के कित जाओगी? घणी नी सुण्या करते, ठीक सै? सारे थाम ताता सींगी में ठाए रहा करो। जा, कित जा तू इब? कॉलेज में? मैं कॉलेज में जाऊंगी माँ। ठीक सै, रोटी बांध ले जाइए, जा। सारे सारे लड़े जांगी दोनों जणी। क्या के हाथ लाया है। बता, ये रोटी ना दी जाती कहाँ तक? माँ, चाहे तो ममता ने समझा ले, और चाहे फिर मैं इस घर तै जाऊं हूँ। ए बेबे, थमने तो मैं खा ली नणद भाजा ना कती। के खा ली? मेरे ते तो अगली न्यू कह है, तू कौण है मेरे ते बोलण आली? वा इस घर ने संभालेगी के मन्ने ही संभालना है? दोनों जणी लड़्या ना करो, नणद भावज। के ना लड़ूं, मेकअप पोतण लाग री थी शीशे आगे खड़ी होके। मन्ने तो न्यू बूझ ली, कित जावे तू इतना मेकअप करके? अगली तो छुट्टे नू बोली, तू कौण है बोलण आली, जो मेरे घर के नी रोकते? फिर तू बहस कर खामखाई में। असल तो थमने सिर पर चढ़ा लियो, बिठा लो। तेरे तै माँ ठीक कहूँ हूँ, या बाजेगी। सिर पर तू भी बैठा रखी, मैं तो थम दोनों बराबर नु करो, लेकर लठ अर मंड जाओ मारण। मैं तो बहू होके इतना मेकअप नहीं करती, और वा छोरी होके भी इतना मेकअप करे है। किसकी छोरी जावे इतना मेकअप पोत पोत के कॉलेजां में? तू रहण दे कि मैं कहण ना पड़ा ते समझा लूंगी। ठीक सै, बिठा लो सिर पे। मैं तो कहूँ बाजे तोली है, बाजे, जिब बेरा लागेगा, जिब थारी नाक कटेगी बस्ती में। कोई ना, बाजेगी, बाजेगी, दुनिया की बाजे, म्हारी न्यारी बाजेगी। बता, ये मटकों का कटोरा भी ना देख जा जनता, ले देख आऊं। सारा दिन इनका ढूंढ फूको, इनकी बात सुनो, और तो कोई काम ही कोना मन्ने। इन बाल्टियां ने मांज भी लिया कर कोठे पर। हाँ, मैं ही मांजूंगी, और पड़ोसन तो हांडते रही। तू है मांजेगी, मैं तो मांजण तो रही। श्याणा, मेरी बात सुन ले। काम तो पाछे करूंगी। के हो गया? बाल्टी तो भर ले, छोड़ दी न्यू है। यो तो मैं पाछे भर लूंगी। मेरी बात सुन ले कान खोल के, तेरी बाण ने समझा ले। के कर दिया उसने? बाजेगी, बता दी। तू किसी बोली बोली बात करे जा सारी हाण। ठीक कहूँ, ईब तो थमने माँ बेटा ने मेरी बोली बात लागे है। जिस दिन वा बाजगी ने, थारी नाक कटवा के जाओगी। तू घणी मत बोल, फिर लड़े हो क्या आज? लड़न की बात ना है। और? मैं ठीक कहूँ, बेइज्जती थारी गेला मेरी भी है। मेकअप पोत का जाओ थी कॉलेज में, मन्ने तो न्यू कह दी, इतना मेकअप करके कौन जाया करे कॉलेज में? अगली तो छुट्टे नू बोली, मेरा भाई नहीं रोकता, मेरी माँ नहीं रोकती, तू कौन? ओहो, तू उसकी गेला मत फाया कर। स्याणी बालक से, घणी ऊपरा तली की ना करे उसने। हाँ। मैं समझा दूंगा। हाँ, बालक बालक कह के तो माँ बेटा ने थमने सिर पर बिठा ली वा। मैं समझा दूंगा उसने, कर ले काम। वा ना समझे, वा तो बाजे पाछे तमने समझा के जाओगी। तू समझे तो वा समझे। आज फेर जूत बजाया। कित गई माँ? तेरी माँ भी जा ली बाहर पड़ोस में, समझा ले अपनी बाण ने जाके। ठीक से समझा लूंगा, कर ले भागवान काम, खा लिया खून भाई। रे नंदने, कित गए? भीतर है बाबू। अच्छा। हे बेटी, एक गिलास पानी दे। ले आऊं बाबू। ले बाबू पानी। एक के बात, न्यू क्यूकर बोली मेरी माया? ठीक बोलूं हूँ बाबू, सारा दिन तो इस ढूंढ का काम करो और फिर किसे पे यो बात कहवा लो कि तू है कौन इस घर में। मैं तो इस घर में नौकरानी ला रखी हूँ। ना बेटी, तेरा घर है, नौकरानी क्यों ला रखी है मेरी माया, के बात है? बाबू, ममता है ना, रोज मेकअप कर कर के कॉलेज में जावे है। आज मेकअप करण लाग रही थी और मन्ने एक टोक दी वा। मखा, कौन जाया करे कुंवारी छोरी मेकअप करके? और मेरे तै नू बोली, तू कौन है? मेरा बाबू नहीं रोकता, मेरी माँ नहीं रोकती, मेरा भाई नहीं रोकता। मन्ने कह दी तो उसने मैं पराई बना दी इस घर की। उसकी या हिम्मत है? आ लेण दे बेटी, मैं करूंगा करड़ी। अरे बाबू, कुंवारी छोरी अच्छी ना लागती इतना मेकअप करती आणा। ना बेटी, मैं समझाऊंगा, आ लेण दे। ठीक है। तेरी माँ ने नहीं समझाई वा? माँ तो मेरे सिर पर चढ़े थी, बोली, कोई बात ना, जमाना इसा ही है। और वा मन्ने नू कह थी, कदे स्कूल में गई हो तो बेरा लागे तने, कॉलेज में छोरी क्यूकर जाया करें। ना बेटी, आ लेण दे, तेरी माँ ने तो आ लेण दे, कोई यार लठ तड़ावेगी, जच नहीं मेरे। ठीक है बाबू, समझाओ तो अपनी ने समझा लियो, मन्ने तो दिक्कत है नहीं, मन्ने तो थारे तै बता दी। लंगड़ के करे है? भीतर है। अरे ओ लंगड़े। हाँ बाबू, क्या हो गया? अरे, तू छोरी ने समझा नहीं सकता? क्या हो गया बाबू? बैठ रे। के बात है? तो के करे था? बाबू, रोटी खाऊं था, खेत में तै आया था यूं। अच्छा। के बात होगी, किसे ताते हो रहे हो? तो के बात हो रही है? या बहू के सिर पाई हुआ छोरी, समझा नहीं सकता तू? ओहो बाबू, कहे तो ठीक सै या, मेरे तै भी बताई थी इसने। फिर मन्ने तो बाबू या तेरी बोड़िया धमकाई। अरे निकम्मे, या बहू राह की बात कहने लग रही है, तू इसे ने धमकाने लग रहा, छोरी थी तो किमे कही नहीं जाती तेरे पे। मैं कंधा अच्छा लगूंगा? बाबू, बराबर की हो रही है, एक थप्पड़ लाग जाए भी ठीक कोन्या, मैं उन्हें थप्पड़ा तै समझाऊंगा, वो कोनी समझे वा। थप्पड़ थप्पड़ा की जरूरत नहीं, सुवासन बालक हो रहा, तेरा केस हो जाए, ठीक है, समझा दियो उन्हें। तुम समझा दियो बाबू, हम ऊपरा तले के करना ठीक कोन्या। अरे तेरी माँ ने आ लेण दे, मैं समझाऊंगा। आ लेण दे के बाबू, तड़के की जा रही है, बेरा ना कित गई। या भी बेरा ना कित हांडे जा है, गट्टे बनाती। लड़के गई है तड़के तड़क दोनों। भाई ये काम सही नहीं है, घर में दो कट्ठी हुई ना, जूत बाज्या ना। हम तो तड़के लिकड़ा बाबू, सांझ नै आण का बना। ले वा आगी। राजा, चमको, किते कंठी, हैं? फिर तन्ने घड़वा राखी तो पैरूं, बिना घड़वाए कौन पैरे? बता। फिर इब कित जा रही थी माँ, तड़के की लिकड़ के जा रही तू? अरे, ये राजा मरी। यो क्यूकर ताता पीला हो रहा है? कित जा रही थी तड़के की तू? कित जा रही थी? वो मटको का कटोरा आ रहा था कई दिन का, वो दे के आई सूं। यार, इतनी वार लग गया रे, उड़े कटती करी है, वो बोड़िया ही जागे तेरी की। तो ये बात। अरे, मैं अपने बालक की कटती करूंगी, मेरा घर में काम ना करती वा। आज किमे स्यानी सपानी ना करती वा, किमे जब तक कटती सुथरी लागूं मैं करती। जाके तो इतना बोलण लाग रहा, गां ने संभाल लेना, गां का रखा कड़ा रहा, वो तो डुबा गां ने एक तो ताड़े आई थी मैं, जाके संभाल लो गां ने। ले, इसकी तो ये बात सै। तेरा बात तू भी आ था, नून तो चाल कर ना संभालने तो गां ने। जब तक किमे ना था, अब तू हर तू कित हांडे है। कड़े गट्टे बना दिया हांडे जा है। ये मैं अपने रोऊं थी, पटू थी, सडू थी, मैं उनका मटको का गई थी कटोरा देने। मटको का गई थी, इसी मटको और इसी तू। फिर आंदे आंदे उनका मंगल का बैठ गई बुआ धोरै, वे बोली, चाह चू पी के जाइए। ये चाह पे तेरे तो बट बड़े जा सारी ने। वो बहू थी के कहती तू? मैंने क्या कह दी बहू ते? कह दी। क्यों हो गया इतना लाल पीला हो रहा तू? राह की कंधी होगी, बालक ने ढंग से रखा है ना, इतनी आजादी भी ठीक ना होती। तू एक बात बता, इसे मना ममता, इसे प्रियंका, तड़के न ममता चल जाएगी, मेरा काम तो ये आनी है। फिर इतनी सोच ले तो तू। मैं आज तन्नू बोली, मैं कहा, बेबे, तेरा बापू समझा देगा, मैं समझा दी, तू इस गेला ना फैया कर तू सारी आने। ठीक है, काम काम तो ऊपर तली की ना आया करो। ले, या आ गई टिंगरी। माए। हाँ। मन्ने एक गिलास पानी ला दे, प्यास लाग रही है। ए भाई रो, इतना शर्म कोनी आती, इतना पानी प्यांगी तू, कितना दफ्तर में तै आई काम करके ना। माँ, इसमें शर्म की क्या बात है, मैं कॉलेज में तै आई हूँ। खड़ी होकर पी लेना, या चप्पल है, बड़ा है, बड़ मारूंगी, डाल मारूंगी, माथा पे पूड़े पड़या करे। अरे, तो मेरी भी शर्म लिहाज नहीं रह रही, हैं? तेरा फैशन देखियो, छोरियां का यो फैशन हो है, बिना ब्याही कुंवारी छोरियां का। शर्म नाम की कोई चीज नहीं रह रही तेरे। बाबू, के फैशन कर लिया मैंने? अरे ये के लिखा रही है तू? ये देख हाथां पर, देख रे बिटोनी। के करूं मैं? के है ये? के कहूं इसने? शर्म तो इसका सै कोन्या। के है ये? ये बाबू टैटू है। ले, कर ले। टट्टू है वो। मन्ने कहे जा। ये टट्टू छपा बाबू, टट्टू नहीं होता, टैटू होया करे। मैं ना कहन पे टैटू होया करे। चल, चल। शर्म लिहाज किमे रही ना रही, माँ ने क्यूकर बोलूं, बाबू ने क्यूकर बोलूं। ये बहू का मैं क्यूकर सुनाऊं इसने, बहू न्यू कहे अपने पीहर जाकर बता दे। ये तो कति वो हो रही ना, दाब लेन ठाकर कर दे इसके पीले हाथ है। रानी इतनी हाथा में तो निकल जा रही है, बाप बैठा देख क्यूकर चबर चबर बोल रहा है तने, तन्ने खो दिया। मन्ने क्या मैं खो दी, तू मेरे पर हाथ ठाण लाग रहा है, खो दी, खो दी। खो दी। और पढ़ा ले कॉलेज में, जब तने बेटी डॉक्टर लागेगी, मेरी बेटी और फलाना लागेगी। अब मन्ने तो छोरा छोरी में कोई फर्क ना मान्या था, पर या औलाद आजकल की देख क्यूकर माँ की शर्म ना, बाप की शर्म ना। ये जब कह रही, गाड़ दे ना ठाकर ना, जब भाज जाएगी, जब गाड़ दिए, तो बेइज्जती हो लेगी जब। बालक ते हिसाब सर की छूट दिया करे। वो है ना, समझा दी। लाग गई माँ अक्कल, इब थारे समझ में आ गई। यार, ये सुणो थी के बेटी तू भी? सारी ये सुणो थी, मेरा ये घर सै, बेगानी होकर ना कहती मैं, ठीक, मैं भी डरू हूँ, कदे म्हारे घर की बेइज्जती हो जा। बात तो ठीक है बहू, ठीक है यार, तू चढ़ गई इसके सर पे। मैं सर पर ना चढ़ी, मैं भी मखा बेटी तू इसे ना फेंक, मैं अपने आप पे समझा लूंगी, ठीक है। माँ, फिर रूसर की तो बात कही ए जाओगी ने, मेरी भी तो किमे लागती होगी, मन्ने भूंडी थोड़ी लागे है वा। ये भूंडी तो ना लागती, भूंडी तो हमने भी ना लागती वा। ना बेटी, ठीक है, मन्ने दिया धमका, ठीक है। अब न्यू कर, ए वो छोरा छारा देख ले किते, ठीक है? हाँ ना, मैं तो करूँ। हाँ। तैयारी। अपने इज्जत सर ब्याह देंगे, अपना कल ना कोई आंगली ठाणी ए ना पाओगा। ना, ना, ठीक सै, ठीक सै देखूंगा किते। अर मैं जाऊं घेर कानी, अर मार दिए गेड़ा घेर में। चल आऊं मैं। हाँ, और खड़क का ले हम देख चढ़ा कर। अर बेबे दिए खड़ टाइम ते। ठीक सै बेबे, पाणी पुणी लिया तू, मैं को जा आऊं घेर कानी। ठीक सै। ए, तू आ गई, एक बार सरका ए बेबे नागन है। ए, इसा भुंडा मुंह क्यों कर रही है? भाई, बाबू ने मेरे थप्पड़ मारा बड़ी जोर तै। तेरे बाबू ने तेरे थप्पड़? मन्ने पाणी ए मांगा था माँ तै, नू कहता तन्ने शर्म ए ना आती। ए बेबे, कोई बात ना, बाबू ने मारा है के किसे दूसरे ने मार दिया, कोई बात ना। नू कह तू घणे फैशन करे। ए बे, बात तो ठीक कह है बाबू, बात ने तू समझा कर, पढ़ी लिखी है तू, दुनिया के कहेगी, देखिए तेरे हाथ टाटू, ये नून भी टाटू है, यो आड़े भी के लिखवा रही है तू बेरा ना। भाई, तन्ने अपनी भाण पे भरोसा ना है के? ए बेबे, मन्ने पूरा भरोसा है तेरे पे, तेरी समाज पे तो कोनी। दरिंदे हांडे, दरिंदे, ठीक है, बात ने समझा कर तू। माँ बाबू ने भूंडे कोना लगदे। हम भी पढ़ाए हाँ, गवार कोनी हम। ठीक है भाई, थम जुकर कहोगे नुए कर लूंगी। न्यू करे बेबे, कोई दिक्कत कोनी तने, ना तो को पढ़ाई ते नाटदा। ठीक। और तेरी भाण ने बेरा है कि समाज के हिसाब ते कुकर चालै है, और भाभी भी मेरे पे नुए शक करे जाए कि मैं किते गलत हूँ। कोई बात कोनी, मैं आप समझा दूंगा। जा, रोटी राटी खा ले बेबे, दुखी ना होया कर घणी। ले भाई, बाबू ने भी छोरी, चलो, ठीक है, मारे बाबू ने भी। रे नंगड़ा। हाँ बाबू। काट ली सानी? हाँ, काट ली। आजा दौरान। अरे, बात है। पाँ पू दाब दिया कर किमे। हाँ बाबू, के बात है? अरे, के बात है? ओहो, ले मारे भड़कण लगे था। मेरी माँ जा रही थी घेर में। अरे, तेरी माँ घेर में। उड़े दाब्या ना था। दाब्या था? अरे, पा दाबे थे। पा दाबे थे। बाप, देखा है बाबू रिश्ता? हाँ, देखा है बेटी। रिश्ता? किसका रिश्ता? तेरा। बाबू, क्यों थम मेरी जिंदगी बर्बाद करण पे तुल रहे हो? इब्बे तो मन्ने पढ़ना है। इतने पढ़ण के तो लक्षण कोन्या। अच्छा बाबू, जो छोरी आजाद होया करे, वो गलत होया करे के? अगर थमने नुए लागे ना, तो बेशक मेरी रांद काट दो। बेटी, आजादी राह सिर की होया करे, न्यू नहीं के दो माणस टोकण लग जाए। ठीक है बाबू, थमने धक्का मारना है ना, मार दो, थम मेरी जिंदगी खराब करोगे। धक्के की बात कोनी, ठीक है। बाबू। हाँ बेटी। बात तो ममता ठीक कह सै। नू रांद काटे तै कोना कटे। ठीक, कदे तगाजे तगाजे में इसकी जिंदगी खराब हो जा। बेटी, मन्ने सोची तो न्यू थी, अपनी बेटी ने पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, हैं? आजकल मैं तो इस बात ने तो मान्या ना करता बेटी, छोरा छोरी में को फर्क है। मन्ने तो खुल के आजादी दे रखी थी, फिर या आजादी दे रखी थी तो उसका सदुपयोग तो ना कर दी। मन्ने तो ऐसा लगे या उसका दुरुपयोग लाग रही है करण आजादी का। के बेरा बाबू, या ठीक कहती हो या ना हो गलत, हमने इसा लागता हो। कदे कदे गलतफहमी शिकार बन जाया करे, ठीक है? क्या करे, मारते का हाथ पकड़ ले, कहते का ना पकड़्या जा करती। बात है माँ, ठीक है। जल्दबाजी के फैसले हमेशा गलत ही होया करें। हाँ, गलत। जब भागवान बहनी है, बहनी। बस। ठीक, पूछ लेंगे अगले तै, जब पढ़ाओगे तो ठीक सै। और बढ़िया परिवार मिल रहा है, इसी बात नहीं। लाग्या लुग्या छोरा सै। ठीक सै, ममता की राजी हो तो थम इसतै बात कर लो, बूझ के कर दो, मन्ने तो के दिक्कत थी। तेरी भाभी गलत कोनी, तेरे राह सिर की बात कहवै थी सारी। सही कहवै भाई तू, मैं तो भाभी ने गलत सोचू थी कि ये मेरा बुरा चाहवै है, पर ये मेरा बुरा ना चाहती, मेरी भलाई ही चाहवै है। बेटी, भलाई तो हम सारे चाहवां हां, फिर एक काम करे, हमने पढ़ाण लिखाण में कोई दिक्कत नहीं बेटी, थोड़ा सा तो बेटा रहन सहन में घर का और बाहर का फर्क हो है, ठीक है? दो बात हमने भी किसी की सुननी पड़े खामखाई, ठीक है? एक तो अपने इस फैशन में माड़ा बदलाव कर ले बेटा, सुथरी ढाल पढ़े है तो पढ़ा, हमने कोई दिक्कत कोई नहीं। ठीक है बाबू, हाँ। जुकर थम कहोगे मैं नुए कर लूंगी। हाँ, ठीक है। और दिखा देंगे बाबू, छोरा ने बुला लेंगे आड़े, हाँ। हम आशा में पढ़े लिखे हुए भी। आगे भी पढ़ाने की कह दिया। वैसे तेरा मन ठुके ना, जब करिए बेबे ब्याह। क्यों भागवान, दिखा देंगे, हम आशा में कर देंगे। I knew दाब को ना बेटी, पढ़ना तो बेशक पढ़े, लेकिन थोड़ा अपने स्वभाव में, बोलण चालण में माड़ा सा फर्क कर ले, ठीक है बेटी? ठीक है बाबू। हाँ, पढ़ लिख के छोरी बाहर नौकरी भी करे है। करे हैं बाबू। ना कंधे, ठीक है। ठीक सै, जा कर ले काम अपना कॉलेज का। ठीक है बेटी, काम तू भी संभाल ले, बट कर ले काम। राम राम जी सारे। आपने यो नाटक देख्या, एपिसोड देख्या, कमेंट करके जरूर बताइए किसा लाग्या। और हाँ, जो कहानी इस नाटक के माध्यम से देखी आपने, समाज तो के के कह्या करे, लेकिन अगर बच्चे ठीक हों तो समाज तो न्यू भोग के जाया करे। बेटा बेटी ने खूब पढ़ाओ, उनकी अच्छी परवरिश करो, अच्छी शिक्षा के साथ साथ अच्छे संस्कार भी देने चाहिए, ताकि बच्चा किते मार ना खा सके। हमारे चैनल को सब्सक्राइब कर देना, वीडियो को शेयर कर देना। इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।